सविता! के गोली लागी इब? के हो रहा माँ? क्यों काच के ताण हो रही है? उरे नै आ, ये देखिए, ये तेरे बाप के रुपयां की ना आंती है गाजर, समझ गई? म्हारे रुपयां की आवै है। या गाजर इतनी बड्डी थी ना, इतनी बड्डी, एक बर का साग बणै है। क्यों, क्या तो मलियामेट लाग रही है करण? तो एक काम कर, इन डांगरां ने डिगा दे, जरूरी है ये राखणे? अर खराब गाजर थी, उन्हें के अपणे हलक में देवै? हलक में तो तेरे दे दूंगी ये गाजर, समझ गई? हिसाब तै काम करया करे ना, ऐसे दमोड़े ठाऊंगी, याद रखेगी, कसाई की बीज। मेरे बाप ती जाण की जरूरत नहीं है ना, आड़े तेरा हिसाब किताब कर दूंगी कापी पेन लेके। आंगली दिखा के बात ना करे, गुद्दी पाछै ला दूंगी, समझ गई? तो अपणी इस आंगली ने काबू में राख ले, मैं भी डरती कोनी। ना डरती ना, तो डरा के भी दिखा दूंगी। हाँ। धरती में गाड़ दूंगी कि मैं तो सैक बिलात की। नुए गाड़ देगी। भेड़ की लात गोडे तै तलै तलै। अब पागल हो रही सै के माँ, गली में रुक्के मारण लाग रही, बावली हो रही सै। शर्म तो कोनी रह रही। पागल हो रही सै के, के करण? बोले, ये बोले, बेशरम। लाग रही, शर्म। जलूसिया का लाग रही है, हरामजादी कुत्ती। मेरी आवाज आवै है, इसकी कोनी आंदी। मेरी आवेगी, थारियां की कोनी आवे। अपणियां ने सर पर धर के नाच लो गुंडो। क्यों कुकरम बकण लाग रही है माँ? तड़कै पहली राम के नाम लिया कर, उम्र हो रही सै तेरी। उम्र की शर्म कोन्या करते, उम्र की शर्म करो ना तो आगा आगा काम करो। इस बरगी हर्या लुगाई तड़के तड़के मुंह ना लागे। अरे 2 मिनट तमीज तै बात करण की फुर्सत कोनी इसने। अरे बोल या इतनी, गाड़ दूंगी। अरे बात बावली हो रही सै के माँ, गाड़ दूंगी। ले तू गाड़ के दिखा, सै इतनी हिम्मत। हिम्मत तो बतेरी है। बस की कोनी किमे, टाडना है, टाडना आवे बस तने। टाडना तो तन्ने भी इतना आवे है। दिखा ले दुनिया ने जलूस। मन्ने दिखाण लाग रही है। ये तो सही टाडण लाग रहे सै माँ, तू डट जा ना तो इनके सींग कोन जाम रे, टाडेंगे तेरा आगे। अच्छा, ये सही टाडा है, तेरी माँ गलत टाडा है। तो काम में क्यों रख रख गलती से? मैं न्यू कहूँ, आज बस बर्दाश्त तै बाहर बात हो ली है, समझ गया? बस, बड़ी गंदी है, नौसरिया टपका दे है। ठीक सै, कट मरो दोनों जणी। कोई ना देखत रे ये डोंडरे, खिंडा ले अड़े बाले आंसू। रे कुत्ती, अलबत्त न्यू कहा करे, जिसकी उतर जाए लोई, उसका क्या करेगा कोई। खसम इसा गया है, सबके सिर पर बैठ गया। इब जाएंगे ना घरां, तो वा दत्ता सिंह की वा बूढ़ी रांड, बूढ़ी ढैंड, हरामजादी, वा जीण दे ना। और घेर में आऊं तो और कोई जीण दे ना। हेमलता, फांसी फूसी खा तू, देखी जाएगी। ए, खड़ी हो, खड़ी हो। क्या तो बांधे पड़ी है सिर ने? हांसू कोना अम्मा। कद होई है? गोली ली है। गोली तो मैं भी ले लूंगी। मन्ने तो जब भी चैन कोना गोली लिया पाछै। हाँ तो के हो गया, थोड़ा आराम हो जाण दे माँ, फिर कर लूंगी काम भी। अर जै थारी आसंग ना है तो तम भी गोली लेके कर लियो आराम। अच्छा ये घणा सोचा तू तै, सारे आराम करण लाग जाओ, गोली ले लेके। काम थारा बाबू कर जाएगा आके ने। वा तेरी दादी बरड़ाण लाग रही तड़कै की, बै, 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 बै। उके टेट में जीभ ना पड़ रही। के चाहो तमने? जीत मारना चाहो? मार दो, गोला लाठी दे दो मेरे। तड़कै की एक कप चाय नसीब नहीं हुई है और सारे कुणबे गेल्या भोग ली, थूक सूख गया, पर थारी सेहत पर क्या असर है? जिसने पाद्दे सर ज्या, उसने जंगल होण जाण की जरूरत के है? ए माँ, रोजाना करूँ मैं सारा काम। जा एक दिन बीमार होगी तो के कोई कोनी? ए बेबे, तेरी बीमारी खत्म नहीं हुई आज ताई। चौथा साल लाग गया, तने भीतरला भर राख्या है। एक आधा दिन बीमार पड़ जाऊं तो रैली काढ दो मेरी। रैली काढ दूं हूँ मैं, काढ दूं रैली? और कौन? रैली तो मेरी काढ राखी है कुणबे ने, बास राखी हूँ कती। हाँ, सी सी करे था किमे ना होवे, किमे ना किमे आराम होगा। ये खुल जाएंगी दिमाग की नस तेरी। कान में ना बोल ले, दर्द हो मेरे सिर में, मजाक ना कर रही मैं। हाँ तो मैं भी मजाक ना कर रही, मैं भी बहुत घणी सीरियस हो रही हूँ। तो कोना काम करण की, तो मेरी आसंग, आराम आए पाछै कर दूंगी मैं। रे बेबे, जुलम करो बेबे तम तो। कति मान्यो को हाथे में कटवाण की सो, असली बीरबानी तो आइए कोने छोरां के। हैं? ये एक एक बिलात की गुट्ठे को डोड़ लगाई, सारा कुणबा ने बास री है। हैं? हरामजादी, सारे दिन बाहर आ जा। आऊं। आ जा। आ तो आई। लत्ता जूती किमे पहर तो आऊं। हद होगी। वो तो पड़ी दिखा कुणबा किसने बास रहा है। अरे के एक दिन नहीं कर सकते ये, हैं? अरे बीमारी किसे के भी लाग सके है। मैं किमे अनोखी तारी हूँ राम ने, मेरा हाड मांस ना है। अरे क्या ने, मैं तो भूले जाऊं, कोई बुखार चढ़ी, कोई दर्द होया सर में। हरे राम, राधे श्याम, जय सिया राम। राम समारा काम, सबके भला करे भगवान। हरे राम, हरे राम। दादी राम राम। हाँ, राम राम। घूम आई? और घूम आई भाई। राम राम दादी। राम राम। हो लिए तैयार? हो लिए। सट सट कर ले रे मित्ता, वार हो री भाई। वार करा कौन है? तू है ना करा है? मन्ने कर दी वार सब क्याहें की। तड़के पाणी की राड़ लगाण की कही थी, बात को लागी अंदर पर। तेरे हाथ टूट रहे हैं। समझा ले ने दादी। हाँ रे, यो तो समझा समझा सै। मन्ने तू नू बता, नहावै तू अर पाणी लगावै यो, तेरी माँ के करया करे? माँ नै लड़न तै न्यारा कोई काम सै दादी? एक आधा काम वो बन्नो ठीक ठाक कर दे टेम तै, उन्नै माँ उलझाई राखै, गाळ दे दे। खा ली तेरी माँ नै तो, खप्पर भरणी, ना आप करे अर ना उन बहुआं नै करण देंदी, सर पर बिठा राखी बहू। दादी, तू क्यों शुरू होगी बे? हमनै वार होवै, जा लेण दे बे। दादी, के घाट सै भाई, इब ती हरे राम हरे राम करदी आवै थी, इब नू सोचा किस गैल सींग फंसा ल्यूं मैं। और मेरे तो बड़े बड़े सींग सैं और वो भी पहने। ए दादी, वार हो, जाण दे। तम सारे एक से हो रहे हो दादी। अरे कोई टुकड़े खा लिए के ना? उड़े जा। खा लेंगे, कोनी बनाए। वो सै के इसकड़े हम किमे। क्या ना बनावै थी, खप्पर भरणी सै, हांडी जा सै। नुए ना बेरा कुणसा काम पहले करणा, कुणसा पाछै करणा सै। बस अपणा मस्त रह सै। इन बहुआं का बेरा ना के अचार घाल लगी, खप्पर भरणी कुया गई थी गितवाड़ा में धक्के खाण में। मर आई के? उरै नै आ जा। यो तसला लेर मेरे सिर में मार बड़ देसी ना, फूट जा मेरा भोभरा। इब एक तन्ने मटकाई हूँ, एक और आगा बैठी पागी। ना, सारां नै गोली दे दे, अर तै तै रह जा इस घर में। मैं खा लूंगी गोली, गोली तो मन्ने खाणी पड़ेगी, कब फांसी खाणी पड़ेगी। कदा? एक जेवड़ा कसवा ले। वो दिन कदा आवैगा, जिस दिन तू मरेगी, जो इस घर के सीधे आ जा। जब तक कालजा पट्टा था, क्यां तै ले आई थी? एक हाथ की जीभ बगा राखी थी, हाय मेरे बेटे नै ब्याह द्यो, हाय मेरे बेटे नै ब्याह द्यो। इब तन्ने रड़कण लागी, बासा पाणी प्या री है। इतने नै तेरै फांसी देंदी, अर फांसी दी और तो इतने दिन कोन बीतैं रे, मर जा कदे की। मैं न्यू कहूँ मेरे माँ, मेरे ते कुछ कहण की जरूरत नहीं है, काम करण लाग रही हूँ ना। इब घेर का फूक आई हूँ, इब घर का फूकूंगी, और यो रंड रोणा रहेगा सारी जिंदगी। मेरा बेरा ना कद गला छुटेगा। और तेरे बाप नै कहूँ, हैं, बाळक भूखे गए सैं, इसी माँ होया करे के, उन बंदड़ियां नै कह दिया करे, अक टेम तै उठ की टूक तो घाल दे। बंदड़ी, बंदड़ी किसे की मानै है? अच्छा, तो फिर क्यां की सासू बण रही सै? बगाने तै बगत ल्याणा है, हैं? और उनकी गुलामी करया करे। तेरे बरगी तो कोन्या मैं, ठीक सै, मेरे तो कोन्या हाड़ लेके पाछै भाज्या जा। क्यों, मैं बंदूक राखूं सूं? अक तन्नै डर लागै सै मेरा? तेरा मुंह बंदूक तै भुंडा है, हैं? तेरे बंदूक रखण की जरूरत है कोन्या, तू बोलै ए बकराल है। और बड़ी लुगाई अच्छी शिक्षा दिया करै बाळकां नै, इसी ए माँ बणा दी। तै रोवेगी ये बात याद कर कर की ना, उन्नै बैठा लिया आड़ै मंडासा मार के ना। न्यू कोन्या टेम तै उठ्या करो बेबे, किमे काम करया करो। अरे मेरी भाभी आली है ना, तड़के 1 बजे आई, रंडो कुआड़ भी कोनी खोलती। के करूं कि अपणे भाइयां नै रोऊं? रो ले। कुएं में पड़ूं मैं? हाँ तो उन्नै बैठ की रो ले, और किमे बस का कोन्या तेरै। रो ले, रो ले। इसी तीसी कर कै धर राखी है कि मैं हाथ ना साथ, सारा कुणबा नै बैंड बजा राखी है मेरी। ये तेरे बाप का तो कोनी रे डोबरे, इन्नै फोड़ण लाग री। हरामजादी, सवेरे टेम तै लुगाई उठै, घाम लाग जा सै। अरे टेम तै उठी थी, टेम तै उठी थी, रोए थे अपणे अगले पाछले। कोन्या मेरा काबू मानता काम है। एक आधा की मरया की खबर आई कि ना? मरया की खबर है, तू बिछा दे सारयां की लाश। चाल जा परै सी, भुंडा थोबड़े की, कड़ै भाग में धरी थी बेरा ना। धो दिए कपड़े? हाँ, सुखा आई। ठीक है, वे सूख जा जब प्रेस भी कर दिए मेरे सूटां के। ए बेबे, मन्नै धो दिए, प्रेस तो कर लिए नै। 4 बजे आवैगी लाइट, के बेरा इतणे मैं सो ल्यूं। तेरी तो सारा दिन नींद ए पूरी ना होवै, काम जरूरी है, तेरी नींद जरूरी है? हाँ, काम कर तो दिया, साफ सफाई कर दी, लत्ता गाबा धो दिया, रोटी बणा दी, तन्नै दाऊं बेरा मेरी आसंग कोन्या। तेरी आसंग तो रहवै ए कोनी, काम तो सारा कर दिया, इब प्रेस करण के तेरा बाप आवैगा? हाय, मैं लाइट की बाट ए देखे जाऊं बैठी, आड़ै कुर्सी घाल लूं तेरे बराबर में। तो आ जाएगी 4 बजे लाइट, 4 बजे तो कर सकै है, सो ले, सारा दिन पड़्या है। अरे एक तो सोच समझ के बोल्या कर, छोटी है, मेरा बाप क्यों आवैगा आड़ै काम करण? अर मेरा बाप तेरै कुछ ना लागता? फिर तू बड्डे आले काम करे है, बड्डी का तो फर्ज होवै सारे घर नै सांभ के राखे। और कितना सांभूं? यो घर सांभती सांभती मैं समण ना होगी। करेगी एक काम और गिणवावैगी चार। ये कौन माथा मारै? मेरे ते हिम्मत कोनी। तो मेरी तो आप आसंग कोनी तेरी गेल माथा मारण की, कर ले जाके काम, जा। 2000 रुपये काढ के दे दे मन्नै। 2000 रुपये? हाँ। के बात? बात क्या होती, गोली दवाई ले आऊंगी। ये ब्याणी तो कोई लेके कोन जा, दादी नै लेके गाम आले डॉक्टर के जाऊंगी। तो किते ना मरती तू, गाम आला डॉक्टर 2-2 हजार की दवाई ना देवै, तन्नै तो बहाने चाहिए। आए, डॉक्टर के जाए पाछै के बेरा के टेस्ट लिख दे अगला, फिर के करूंगी? तो लिखे जागा, वे 2000 रुपये भी मैं ही दूंगी के तन्नै? हद होगी बेबे, सारा की तनख्वाह तो बटोर कै तू धरै, और कौन देगा? तो मेरा तो ब्योंत है कोनी तेरी दवाइयां के ऊपर नोट लगाण का, ठीक है? तू तो सारे साल भर बीमार रहेगी, गर्मियां में गर्मी के बहाने हो जा, जाड्यां में जाड्यां के बहाने हो जा। ब्योंत नै ना तो तेरे घर तै मंगवाती, ना तेरे खसम के मांगती। मेरे आदमी की तनख्वाह भी तेरे धोरै धरी जा, उसमें तै मांगू हूँ। तो कोन्या मेरे धोरै 2000 रुपए, 200-400 रुपए पड़े हैं, जै तेरी सरती हो तो ले लिए, ना तो अपणा पड़ी रह बीमार, अगले महीने ती बाट देख इब। हाँ, उन 200-400 नै के करूंगी? हैं, कित कित लाऊंगी उननै? तो तेरी दवाई तो आए जांगी, अर सरकारी डिस्पेंसरी खुल रही अपणे गांव में, लिया उड़ै तै दवाई। काम भी फेर सरकारी नौकरां पे करवा लिया करो। ए, क्यों कती है? देख ले के बकवाद आ रही हैं, बड़ा ए ना काम करै, जणू तो सारा घर ही ना चला रख्या है, बेहूदी। कती ए ठंडा पाणी हो रहा है टंकी का तो। सही हो रहा तो जल्दी ए नहा ली आज। के हो गया, बाट में खड़ी है के? जा, थारी जा। क्यों बाट में खड़ी हूँ, मैं तो हाथ धोऊं थी। धो लिए? धो लिए। अरे और धो ले। मन्नै थारे तै कुछ बात करनी थी। बता। थमनै तो बेरा ए है, आज मेरी भतीजी का जन्मदिन है अर ना शाम नै प्रोग्राम कर रहे हैं, चालां? चल फिर, चालण तै कौन नाटै है, पर चालां ए सांझ नै। सांझ नै के केक कट लेगा जब जाओगा? ये मेरी सारी भाण आ रही हैं, जीजा आ रहे हैं, बैठ के बोलांगे, बतलावांगे, तन्नै तो क्याहें का चा ए कोनी। अरे तो 7-10 बजे कोनी कहंदा चालण की, 3-4 बजे ही चाल पड़ांगे, 2-4 घंटे बतला लिए। तो फेर के हो गया? अर ऊं भी थमनै तो बेरा काल संडे है, थारी छुट्टी है, डट जावांगे काल भी, काल आवांगे सांझ नै आराम तै। पागल हो रही है, पहलां माँ तै अर दादी तै बूझनी पड़ेगी। तो माँ तै अर दादी तै के बूझणी है? प्रोग्राम म्हारे घरां अर बूझोगे माँ तै? तो बूझ के चालना पड़ेगा, our new जाण दें के? बूझ उन तै जाया करै जिननै खुद नै ज्ञान हो। तेरी माँ नै ज्ञान है क्याहें का? बोलना बोलना आवै बस, और किम्मे बस की कोनी उनकै। उन्नै पीहर नाम की चीज का भी बेरा है? कदे गई है अपणे घरां वा? ना, इतनी उम्र ऊं ए गाळ दी उसनै। ऊं ए गाळ दी उन्नै तो, मन्नै तो इसा लागै वा धरती पे बोझ हो रही है रह कै नै। रुक जा इबे, सुण लेगी फिर तेरै मारै नहीं ये। इसी ना डरती मैं, जो वा मारेगी अर मैं मार खा लूंगी। न्यू तो तू झांसी की राणी, पूरी डरै क्यां थी? इब न्यू बता दे, चालेगा कि ना चाले? तो चालां, बूझ तो ले एक बार। ले, बूझणा और रह गया इब। इब एक बार माँ तै पूछिए, फिर एक बार दादी धोरै जाइए, तू तो सारा दिन परमिशन लेण में काट देगा। अच्छा ठीक सै तो चाल पड़िए, क्यों कान खाण ला रही है? तैयार हो ले तो, कोई जरूरत कोनी किसे तै पूछण की। ले अगली गल है भाई। मेरे पीहर जाणा अर पूछांगे इन तै। सब्जी क्यां में धरी है? कुकर धरया यार स्यामी। सीटी नहीं काढ दे रे। तन्नू में राख के रोटी खाओगा। सारा, ये सारा कुणबा है ना, चपला सो जा, सर पर बैठ जाया करो सवेरे, आज शाम तक लागे रहा करो। मार द्यो मन्नै जी तै। के बात सै, बात बता। बात सै, जो तू करै वो तेरा खानदान करै है, बात के होती है? हाँ, तो इतनी समझ तो तन्नै भी होगी, धोरै तो है। अच्छा। सारी बतानी पड़ेंगी। एकली लाग रही हूँ, कितना काम करूँ? बस कर रे, वो तो सारे टूटे रहे ये काम में। कौन सा टोक कै देख ले, सारे हाण बिजी हैं ये, अर काम का हाथ नहीं लगाओ, क्या है क्या? तू मन्नै एक बात बता, इसा इस घर में कितना काम सै? चार लुगाई हो तम। चल दादी की तै न्यू देख ले भाई, बूढ़ी लुगाई सै, ना बणै थारे पर। पतवार आला काम हो रहा थारा तो, जितना कर ले उतना ही थोड़ा। घर में इतनी कमेरिया की जरूरत तो सै कोन्या। जब दो जणी भी मन लगा के काम करें नै, 2 घंटे में ले बैठे इस सारे काम नै, पर करे कौन है? एकली मेरे पै ताणा तोड़े हैं सारे जणे। अर वा एक, वा इसी कैशियर बणाई है इस ढूंढ में, वा छोटण थी। आज मैं गई, मखा ए मेरे ना संग कोन्या, अर 2000 रुपये दे दे, दादी नै लेके गाम आला डॉक्टर कै दिखा आऊंगी। मैं पड़ी मेरे, मेरा ब्योंत कोन्या भला तेरे दवाइयां के खर्चा पाड़न का, मेरे तो 200-400 रुपये हैं, लेणे हो तो ले ले, ना तो सरकारी में दिखा आ। क्यों भाई, मेरा आदमी ना कमाता? ब्योंत ना, वा खुद कमावै सै, देवां तो हम ए सां उसती, अर तू बड्डी सै, कह दे मुंह फोड़ के ना। वो 1.5 लाख का खुसड़ा दिवा रख्या सै ना उसनै ओढ़, लेकर सारा दिन उस मांग रही चाले हैं। बोले, पढ़ी लिखी है, या संभालेगी सब किमे। अरे, इसा के पढ़या लिखा होया, जिसनै न्यू ना बेरा बड्डे नै क्यूकर बोल्या करें, छोटे नै क्यूकर बोल्या करें। अमित का नाश हो रहा सै, वो कोनी किसे कर्म का भी, ठीक है, अपणी लुगाई नै समझा नहीं सकता। हाँ, ठीक सै भाई, उसके हाथ में ताली कुंजी दे दी थी, माँ संभाल लेगी, ले घर नै पढ़ी लिखी सै, पर ना हुआ तो भाई अलग ही माहौल हो रहा है। टोला को लगाती काम कर थारी माँ, थारी माँ नै वा ना दिखती, थारी माँ नै दिखूं सिर्फ मैं। आज एक दिन के बीमार होगी, सवेरे किसी हालत थी मेरी, हैं? पड़दे न्यू बोली, बोला, तू तो 4 साल तै आई है, 4 साल तै न्यू ही पड़ी है। माँ नै क्या दिक्कत थी वा, उसके हाथ में रपिये सैं, तेरे हाथ में रपिये कोनी। अरे गलती तो मेरे पे हो रही है किते न किते। एक काम कर, चिंता ना कर तू, तड़कै मैं लेके चालूंगा तन्नै, हो लिए तैयार, मैं दिखा ल्याऊंगा तन्नै। देख रे, ले, खा ले हो साग, लिकड़ ली सीटी, खा ले, फिर बाहर ल्याते भी दे कहाणी। ओ ले ने, न्यूए तो काम नवार होता रहे। क्या काम नवार हो, न्यू तो सवेरे बणी मेरे में तो। सारे टूक खा ले, आखिरी में देखूं तो एक रोटी का चून भी ना बचता। दोबारा लाण की हरकत ही हो जाऊं, भूखी तो दिन में तेरी भूखी लागे ही रहूंगी। हरकतें तो लेके बैठा था, मैं तो मच कड़ गई। के करूं फिर, कड़ै मरूं। किस काम पड़ूं मैं? सारी हालण लाग रही सै, हैं? अर पायां में कती चैन नहीं हो रहा। बड़े करड़ा हाथ दाब ले ना, तन्नै कदे पां दाबणे आए सैं के ना, बूढ़ी होगी। आए माँ, इस तै घणा जोर तो कोनी लागै मेरे पे, जितना सै ना उतना सारा लाऊं हूं मैं तो। हाँ, ये क्यों ना लागो, ओडो टिंडी के लोंदे खा सै। हाँ, फेर इतना काम भी करूं हूँ। थारी या रामायण खत्म होगी तो मेरी भी सुन ल्यो। मैं बैठे जाऊँ। यो टीबी का मरीज है भाई म्हारा तो। टीबी का मरीज नै दिखाण जाऊँ, अर लगे दो एक दिन छोड़ के भी आऊंगा, डट आओगी उड़ै। हूँ भी कई दिन हो गए ना घर ना जाई। काम कौन करेगा? अरे दोनों सासू बहू किसी हो तम, अगली की आसंग कोनी, थारे काम की लाग रही है। या ठीक ना हो भाई इन डॉक्टरां तै। हाँ, इसके पीहर जाण की मन में हो तो वा बता देगी। एक बात बता माँ, ऊँ तो तम नू कही जाओ, अक या काम ना करदी, अर ऊँ भी आसंग तो सै नहीं इसकी, घर नै भी आराम में करेगी। कद होगी आसंग? इसा आराम उड़ै कर लेगी। मन्नै न्यू बता दे, इसकी आसंग कद होगी, कौन सी तारीख नै होगी? आई है ना, जब तै हमनै तो इसकी आसंग दिखी नहीं है। तो या तो थारा गई सै, या कौन से फंड भरा सै? अरे तो या एकली कितना काम करेगी? मेरे कन कौन देखा है? माँ, इसनै इसके घरां लेके जाऊं। क्यां तै भाई, इस ढूंढ में काम कोन्या के? ताला भेड़ द्यो अर दोनों अपनी अपनी पीपनियां नै घरां छोड़ आओ। ओहो, क्यों छोरे के सिर पर चढ़ रही है? के काम हो गया बेटा? इसकी भतीजी का जन्मदिन है और अगला ने प्रोग्राम कर राख्या है, मैं होचा मिलवा ल्याऊं। और अच्छा रे, हो आओ बेटा। और बात सुन बेबे, तेरी माँ नै तो राम राम ही दिए और उसनै मेरी पोती नै पुचकारिए दाऊं तरियां, और किमे मेरे कहन का भी ले जियो। ठीक सै, ले जावां माँ, कोई बात कोनी। ठीक सै दादी। ठीक सै माँ, और हम काल आवांगे। कोई बात ना, के बात होगी? आज रुकांगे हम उड़ै। हाँ। वो है, मेरी भाण आ रही है, जीजा आ रहे हैं, बैठ के बोलांगे, बतलावांगे। ए जब कौन तन्नै नाटै सै बेटी, चाहे तड़कै सांझ ताईं आ जियो। ठीक सै माँ। हाँ, जा, जा। ठीक सै। आराम तै जाइयो, है? ठीक सै माँ। फोन कर दिए बेटी पहुँच के नै। ठीक सै माँ। मेरे तै एक बात बता माँ, मेरे तै कम तै कम नू बता दे, अक भाई या बात सै, जद मैं थारे गैल भेदभाव करूँ हूँ, कम तै कम मेरा काळजा नै संतुष्टि तो हो जाएगी। यो बड़ा भेज दिया तन्नै। सहज बोल, अगली फंक्शन पर गई है, इसकी तरियां कोन्या अक बीमारी का बहाना लेके अपणे घरां चल जावै, काम तै टलती। इसनै सिखा, न्यू कह हिसाब तै रह्या करे, काम धंधा करया करे। ये बीमारी के बहाने घणे दिन कोन चाल्या करते, समझ गया? अर ये बावली गादड़ी की तरियां पाड़न ना भाजै, मारूंगी मेरे साला के काट दूंगी। एक बात बता मन्नै, इस कानी देख ले, इस कानी देख ले, मर जाएगी या, थारा सहारा होगी। अरे मर जाएगी तो के शहर सूना हो सै, दूसरी ले आऊंगी, भतेरी मिल जाएंगी। यही सोच राखिए, ठीक सै, वह पागलां की ढाल। माँ, एक बात बता दे ना, तू कद तेरै अक्कल आओगी? ओड बड़ी लुगाई हो रही, हम तन्नै समझांदे सुथरे लागां के, नू बता दे, तन्नै हम समझाणे चाहिए। तो समझाण लाग रही। के समझावै है? नाजायज चीज समझावै, एक भी काम की बात कोन तेरी। ना, ना काम की है ना, तो अपनी इसी तिसी करा, मेरे तै फालतू बोलण की कोई जरूरत नहीं। क्या तो कोनी, मैं जाऊंगा इबे। हाँ, और तू मन्नै रोक के दिखाइए। बाहर काट जूता है यार। हाँ, उसके कोन काटे तन्नै? सुन तो ले। देख, ना मन्नै डॉक्टर कै जाणा, और ना मन्नै घरां। क्यों राड़ करे रे? हाँ, तो राड़ तो मचवाण तो आई थी। इसका ना चल माँ, ठीक सै। ओ छोरा, फालतू नहीं। और मेरे तै कही जाओ, उस तो मेरे साला कोई कोन कहंदा किमे भी। चल्या जा उरे तै, ना काट दी काकड़े। बस ये चप्पल ठा ले मेरे कान तै। सत्यानाशी, कहूँ थी ना। या मर गई ना, देख लिए, जेल करा दूंगा सारे की। अरे तू चल। देख ले इतनी जेल में भी, बेहुदा। देख ले, तन्नै कितनी कह्या कर दी, ये मत ना इन्नै सिर पै बैठावै। इब यो देख ले काला थोबड़ा आला, इन्नै लुगाई आच्छी लागै सै, जणू 10 नंबर आंडा रेवड़ा सै, हैं? काम धंधा इसका बाप करेगा के? इस बहू नै चढ़ा रखा है यो टिंगर है। तेरा हो लिया भाषण, थोड़ी हाणी चोंच नै तू भी बंद रख लिया करे, हैं? फुड़वा ले इन पै सिर। फड़वा ले इन पै सिर, सारी हाण पक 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 पक, तेरा मुंह कोन दुखता? मैं भतेरी हूँ भोंकण आली एक। हाँ, घणा तू ना कही जाया कर, मैं ना कही जाऊंगी। बढ़िया माहौल बना रख्या घर का। जियो जो बड्डी नै काढ़ी कार, वा ए लिकड़ी आरम पार। तू नाश करेगी इस घर का। नाश तो माँ तू करवा रही है। जब तू बड़सर चालै ना तो सारे न्यू चालै। एक तो तन्नै मैं टटाणा सिखा दी। हाँ। ऊपर तै ये देख ले, मेरे पूत मेरे स्यामी बोल रहे हैं। तू ए चांदड़ी सै, अर तेरा शकल इसी सै, फद्दू, जिब बोलै सै तेरे स्यामी। फद्दू थी जब तो थारै आगी, हैं? ना किसे अच्छे बिच्छे कै ना जाऊं है। ए, तू ईब लिकड़ जा, ईब कर ले काला मुख दे। कोन्या सिखा रखी मेरे माँ बाप नै इसे संस्कार है, हैं? घर बसा कर उड़ जावै, ठीक है? इब ताड़ ताड़ थी जागी हेमलता की। हाँ, ऐसा फोला फोला मिलै कोन्या इस घर बरगा किते। फोला फोला कमा रख्या है, सारी जिंदगी गाळ दी। और हमने तो कमाया ही कोनी। बेटा तो डोड लिंग रह न छोड़ के न मर गया, यो छाला मेरी छाती पर छोड़ गया, तेरा भी और बाळकां का भी। अच्छा। ठीक है, भुगतूं हूँ मैं। तो तै क्यों ना मरी उसकै गैल? हाँ, तो ये मार दे, वो मार दोगे तो मैं पड़ी हूँ। कोन्या मौत आया करे इसी। लोथड़ा है यो मांस का। हाँ, इसी चांदड़ी ना कड़ै मौत आवै सै। बोलती के भी सांस चढ़ मेरे। चढ़ेंगे। हाँ। थोड़ा गिट्या करे, खा जिब तो धर धर की न चीकणा। हरामजादी ने सारे ढूंढ का नाश कर दिया। कह्या करे ना, सासू ए बोले अच्छी तरह लैन सर से कह्या करे सै, इन्हें दौर जिठानी से वह दोनों भी पाड़ के धर दी। करे गया गृहस्थी। माए, गाजर घणी मीठी तो कोनी है ना? ये इब राम कितना बरस्या सै, देखिए, पंजे से बन गए सारी गाजरा के। कोना, नुकसान हो गया घणा यो तो। के करां, इब हो गया तो हो गया। दादी राम राम। हाँ, मौसी राम राम। राम राम भाई। अरे क्यूकर आणा हो गया तेरा? आणा पड़या सै मन्नै। अरे थारे लक्षण देखी। क्यों, हमने के कर दिया? क्यों, ये भी मन्नै बताणी पड़ेगी? अरे मेरी बेबे बीमार हो रही, तम घर नै घालण जोगे कोनी उसनै। फिर बीमार हो रही सै, दाऊ ठीक ठाक सै। बेबे बीमार हो रही है, घरां बैद जो खाओगे, अर दवाई लेण लाग रही रे। क्या की दवाई? जब तम दवाई दुआओ ना सुख शांति तै, तो इतनी ठीक हो जा रे। अरे ल्याणा की टाल कर दे, बगा बगा क्यों मारै है? पहले ये छह फली ले रहा तू। तो के करूं? सुण सामण ल्याणे पड़े हैं, ना तो थारे दर्शन करके कोई राजी भी कोन्या। हमने म्हारी इज्जत बचाणी है, नहीं तड़के तम नू कह दोगे, अक भाई आया था, किम्मे कोनी ल्याया। ओहो, देखे ना दानवीर, वा तेरी बेबे तो भूखी नांगी भेजी थी, एक सुतना ढंग का कोनी दिया था। अर इब तू आड़ै धर्मात्मा बणै सै, शर्म आ सै तन्नै? शर्म हो तो आवेगी ना, शर्म तो बेच के खा रहे हैं। अक्कल कोन्या, अक्कल बिना ऊँट उघाड़े हांड्या करें। बेरा कोन्या के माँ तन्नै? माँ नै के बेरा होगा, शर्म तो थारी उतर रही सै। अरे काला सिर आला कै धाप ना आया करे, अर तम सारे काले। कितना दिया था, उसमें भी ना भरया के? अरे जो इसी बात सै वा बता दे ना, क्यों रंडी रोणे रोण लाग रहा है? मैं तो कोनी कहंदा, गाओ भी तम ही हो। अर बात तो या सै, मैं मेरी भाण नै लेण आया हूँ। क्यों लेण आया है? और थारे भरोसे छोड़ दूं मरण खातर? सालू ए! अरे कित्ते कोनी मर रहे, आगी समझ में? अरे माँ। अरे रहण दे इसनै अपणा ढूंढ में। टेम पे वा नहाण लाग रही, टेम पे खाण लाग रही, टेम पे पीण लाग रही, के मर गया उसका? राम राम। बुला लिया, बुला लिया होगा फोन करके। मैं तो नाटी थी माँ। हाँ, देख लिया री माँ। दोगली सै या, दोगली, दाता सिंगी। खप्पर भरणी सै। तम डट जाओ, डट जाओ। तम इब्बे कोनी डट रहे मेरे स्यामी, पाछा तो घेटी में गूठा देंदे होगे इसके। इब ते तो मर जाए, घेटी में गूठा दिया है तो। जा, तू बैग पैक कर ले। ओ भाई, मैं तन्नै फोन पे भी नाटी थी ना, मखा कोन्या घालेंगे ये। फिर तू क्यों आया, क्यों बहस करण लाग रहा है? ओ हो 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 हो, यो मूर मसूर की दाल, क्यों तेरी ये चलत्तर खंडा री है? हैं? इब किम्मे बन के दिखावै है, फोन पर किम्मे रोई होगी। ए मैं तन्नै अच्छी तरियां जाणू हूँ सापणे, दो मुंह है तेरे, एक डसण का और एक दिखाण का। रहण दे मौसी, ये तरिया चरित्र तो तम खिंडा रहे हो। जब तो ओड़ हाथ की जीभ फेंक रहे थे, अक ना भाई, तेरी बेबे नै तो हम सुख शांति तै रखांगे, हमनै तो काम करण आली और सुथरी टाबर चाहिए है, लेकिन ना, तमनै छाती के पां ला रखे हैं। और बात सुण ले छोरी, जाके तैयार हो ले, बैग पैक कर ले, जा आज मेरे गेल नहीं गई ना, तो आड़े की होके रह जाइए। मेरे दरवाजे बंद है तेरे खातर फिर। अरे जब इतना ही बोलणा था, इतने तारा पछीनी खिंडानी थी, तो अपणे घर तै ना भेजो है, क्यों मेरे छोरे का सत्यानाश करया, हैं? मेरे ऐसे सुथरे छोरे की इसी तिसी करके धर दी तमने, बत गई देख। फंडण सै पूरी, इसने फोन पर पूरे डोंडरे खिंडाए उड़े सै, जी बास भाज्या। फोन पै तो नाटै थी, इसे संस्कार हमने दे कोन राखे। जब बता तू आड़ै आ गया, संस्कारां का तोड़या ओड़ है। तो अरे ले जा। मार दूं के छोरी नै? थारा भरोसा है। भरे पड़े संस्कार तो कूट कूट के। ले जा इस कूड़े नै। चल। अरे तू जा। छुरा खेत ना पा। ये केले भी ले जा। हाँ, ले जा। खा लेगी तेरी बेबे। बेबे खा लेगी, नाई की माँ खा लेगी। देख ले। देख, हर रे डंडी देख क्यूकर गल गल हो ली है। शर्म नाम की तो कोई चीज कोना, तू मन्नै कही जा सारी आणा। देख लिए भी। अरे ढांडी तो देखी जागी, इब तू इस धंधा नै कुकर करेगी तना नै। तो के करूं कि अपणे भाइयां नै रोऊं, धंधा तो मन्नै पीटणा है, पहले भी अर इब भी। इब एक गां नै डगाऊंगी, न्यू तो काम काबू में कोन्या आवै। खेत में है पाणी लाणा, गेहूं कोर मांग रे, बता कित कित अड़ूं मैं। गां नै क्यों डिगावै, तू भी डिग जा, कर दो ढूंढ का उठ मटीला, अर न्यू ए चाहवै थी तू। चली जांगी, रोएगी, आंख्यां में घुस्से मार मार कन, अगिया की बणी, ठीक है। मेरा के मना बिगड़े, इन डांगरां तो दूंगी बेच, आगी समझ में, और आराम तै रहूंगी, और खेत दे दूंगी ठेका नै। अरे ये पेड़ तेरी चाल रही हैं, ये ना साड़े तो शुरू हो रहा है, झड़ गया है। तू कदे तो एकली रहणा चाहवै थी, अरे मेरी बहुआं नै कढ़वा कढ़वा कन, अर निहाल होई। जयराम जी की। मेरे कानी आंख्यां ना काढ़े, आ झोटा बरगा शराली, बूढ़ी शकल की बेशकली, तेरा तो पां फेरे न्या उठाई ढूंढ मैं। ले, खा ले। 70 बार चून मिलाणा पड़ा तेरा भी। ए राम, टूट गए रे गोड्डे। हाँ, टूट गए के तेरे गोड्डे? या तेरी जबान तै को टूटै ना, हाँ? क्या? छोरे नै सिखाई जा तू। एक बात बता, तू चाहवै के सै, हैं? क्यों का दादी? क्यों ये फंड खिंडा रखे घर में? कौन से फंड करती दादी मन्नै? लाग तो रही हूँ काम कै, इब तो राजी हो जाओ कम तै कम। अरे मेरी मेहनत पै, मेरे बोलणे पै, किसे चीज पै तो खुश होया करो। ओहो, खुश होण जोगी ए तू सै, तेरी शकल देखी जा, देख देख साथ माथा में तोड़ी पड़ जा मेरे तो। फिर दादी एक बात बता, जब मन्नै देखण गए थे, मुंह तो यो ही दिखाया था नै, जब सळ क्यों ना पड़ी? एक बात तो कहणी पड़ेगी, बोलण में तो किसे नै कोन जाण दे, पूरी लेक्चरर हो रही सै। तो दादी, मेरे भी दुख होवै है, तम मन्नै नू बता दो भाई, तू इस ढंग तै रह ले, मैं रहण नै तैयार हूँ, पर है ना, मुंह का बोल मीठा होणा चाहिए। छोटी हूँ थारे तै, कहण नै तो मेरे दो दो सासू हैं, पर सुख एक का भी कोन्या मन्नै। अच्छा, इस घर में भी सुख कोन्या ना, तो कित्ते भी कोन्या। तन्नै बेरा सै, तेरी सासू कितना धंधा पीटै सै, नौकर की ढाल काम करै बेचारी, अर सारा दिन सुणै, कदे मेरी, कदे थारी। दादी, बोलण का सहूर तो मेरी सासू नै भी कोन्या। अर एक बात बता, कुण सा मैं उस पै एकली पै काम करवाऊँ? हर काम में आगे रहूँ, घर का सारा एकली करूँ, डांगरां के भी गोबर ठा ठू के खुद गेर के आऊँ, एक तासला में तो घलवाऊँ, भरोटी बस ठुआवै है, लेके मैं खुद आऊँ। कितना तोड़ दी मन्नै काम में। तेरे बाप कै तो पांच चार नौकर लियावै, तू खूब ऐश करै अर वा काम करै। बहू तो एक और भी है इस ढूंढ में, किसे नै दिखै अक ना दिखणा। वा तो भतेरा काम करै सै, वा चात्तर कितनी सै, रसोई का काम करै सै, इसे फलके बणावै सै। देखै उसकी साग रोटी, भूख भाजै माणस की। उसनै नू पूछिए, छोक लाए कै दिन हो गए, साग रोटी नू ही बण जा, कहे तो साग रोटी। कम चांच चलाया, अच्छा, ना एक दूंगी गुटे, मर जाएगी। हमनै जाणा, ले कोई बात ना, खुल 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 खुल। जी, बस सारा घर में। मर रही हूँ दादी, मार दी मैं तो, एक एक नै दाऊँ। राली नरभाग खप्पर भरणी कड़ै हालै थी, अर तावळी आ, या करके निशानी। मेरा है पता, तेरा छोरा नौकरी लाग गया और भाग आली क्यूकर होया करै। तेरा है, पढ़ा लिखा के ना पीसा लगाया सै, अच्छा, जिब लाग गया सै नौकरी, ना तो साबत काम ना लगा दे। तावळी आ जा, अर मेरी खातर बढ़िया सी चाह बणा दी। बणाऊँ। अरे थोबड़ा ढंग का राख्या करै, कि मैं तो सही सुथरी। इब ना सुथरी, देख दिना मेरे करम आच्छे लागते, छोरा ब्याह गया ना, ठीक है, ना तो बेरा पाट जावै इन सारयां नै। फिर इसी बुरी हूँ तो जाण क्यूँ दूँ अपणा घरां, दो दिन मैं भी सुख तै रह ल्यूँ यार। हे भगवान, नहाया पाछै भी काया हळवी हळवी हो जा सै जमा। के बात दादी, किसी मालिश करण लाग रही है? हे बेटी, नहा के आई सूं, अर माड़ा तेल लगाऊं सूं। ओहो, सवेरे पहला नहा के बैठ गई, नू बता के किते जाणा है? दिन में नहा ले, अर जाडे का टाइम हो रहा। हे बेटी, तड़के तड़के नहाए पाछै सै ना, बूढ़ा बूढ़ा गात सै ना, सिक ज्या सै बस। अर फिर तन्नै बेरा सै, थोड़ी बार मंदिर में जा आऊंगी, सुण आऊंगी मैं भी दो चार भजन। कुछ ना दादी, ये हाड गोडे काम करणा बंद कर देंगे, फिर तेरी दवाइयां के रुपये लागेंगे वे न्यारे। हे बेटी, बुढ़ापा में तो हाड न्यूए दुखी जा सै, अर दवाइयां की जरूरत तो मन्नै इब भी रही जा सै, खत्म हो रही सै, मंगवा दी तू। हाँ, इस बात का तो मन्नै बेरा ही था, यो खर्चा हो रही मेरे सिर पै आवेगा। अर सवेरे के ना पेट में चूहे कूदण लाग रहे हैं, एक काम कर, बाजरे की रोटी बणा ले। हे बेटी, मेरे पै किसी रोटी बणा सै, मन्नै तो खुद भूख लाग रही सै, तेरी बाट देखण लाग रही सूं। तावळी सी दो रोटी सेक के मन्नै दे दे, फिर गोली ले लूंगी। ले बोल, मैं तेरी बाट में बैठी अर तू मेरी बाट में बैठी, तन्नै तो बेरा ना, मन्नै बाजरे की रोटी ना आती बणाणी। बेटी, ना आती ना तो सीखेगी जिब्बे, आ जाएंगी। बड़ा अच्छा लोच लगा के अर छोटी छोटी बणा ले। तो के जरूरी है इब सीखणा? नू बता, एक दिन में तो आण तै रही, इब सारे जाडे नुए लिकड़ जांगे, मैं ही सीखण पै लागी रहूंगी। जब थमनै आण लाग रही है बणाणी, तो चूल्हे पै बैठ के बणा द्यो। बेटी, मेरे पै तो इब बणै कोनी, ना तो मन्नै दिखै है, अर ना इतनी बार मेरे पै खड़्या होया जावैगा। तो खड़े होके क्यां नै बणाणी है, चूल्हे पे बणाणी है, अर बैठ के बणा दे। ले, चून तो मैं ल्या के दे दूंगी। धुम्मा में आँख खराब हो जाएंगी मेरी। तो एक काम कर, भूखी ए बैठी रह, मेरे भरोसे तो रहिए ना, अक मैं पलोथणे दूंगी थमनै बणा बणा के। हाय, टूक तो सेकैगी, भूखा के रह्या जा सै, अर मन्नै तो न्यूए चक्कर आवैं सै, भूखी मरदी तो कती नै मर जांगी। इसी भूखी मरती हो ना, तो ये हाथ पैर हिलाए ले, मैं तो बणाऊं कोनी, अर मैं तो अपणा कुछ खाण का बाहर तै मंगवा लूंगी, जिसनै भूख होगी बणाओ अर खाओ। ए बेटी, बाहर का डंगा नहीं खाया करै सै, हर ओड़ सिवासण बहू सै, पटापट पटापट सेक लेगी रोटी, बाळ कै आग, अर तू भी खा लेगी अर मैं भी। तो मैं कोई नौकरानी थोड़ी इस घर की, अक थम बैठ के खाओगे अर मैं बणा बणा दूंगी। मेरे बाप नै इतनी पढ़ाई लिखाई थी, नुए ना पढ़ाई, अक उड़ै जाके नौकरानी बण जाइए। ए बेटी, रोटी बनाणा तै के नौकराणी हो ज्या सै, बहू तो घर का काम करे करे। थम तो नौकराणी ए समझ रहे हो, फेर बहू के ल्यारे तो तू भी तो किसे टाइम पे बहू ए रही होगी इस घर की। अक इब तू दादी बन गई म्हारी। ए दादी ए सूं, किसे टाइम में तो बहू ए थी। तो काम तो करे सके, दादी काम कोनी करे? अरे मेरी दादी के तो इब लग हाड गोड्डे चाले, खेतां में जावे है। तेरी दादी ने लिया बेबे आड़े। और म्हारे सारे कुणबे ने नौकर बना दो, बना लिए और खा लिए। ठेका ना ठा रख्या सारे कुणबे का मन्ने। हे भगवान, किसे पूड़े खुवाओगी या? मन्ने लागे न्यू आधी की बीमार तो हो री सूं, कि भूखी मर मर हो जाएंगी। ए सेक ले किमे बात ना। ए बेबे, बेरा ना डेरे पड़ गए के, कसूती खाज माचे सै सिर में। माँ, धोले बाल हो रहे हैं इनकी, माचे सै खाज, एक भी जूं कोन्या कती जमा। और मत ना यो धंधा पीट्या कर, के तेरे काई आ रही है, इब मैं बैठी हूँ, क्यों दुखी हो है बता? ए, तू कितना पीटे, देखी कोन जांदी दुखी होंदी मेरे तो, फिर न्यू जाणू माड़ा धोड़ा डिगा दूं। अरे सारे हाड चस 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 करे। कोई ना, सांझ ने है ना थोड़ा हा सरसम के तेल में लहसुन गेर के और वो ताता करके और पायां के मालिश कर दूंगी, हो जागा तड़के तै आराम। और है ना, इब बुढ़ापा आ रहा है, ना करया कर इतना काम, मैं बूढ़ी हो ली, तू तो मेरी भी सासू है। के करां? ओ देख तो हेमलता, वा मारी कुटी बहू चोखी थी, सारा दिन काम पर लागी रहंदी, बेरा ना पाट्या करदा। अर फेर भी आपां उसके गैल देख क्यूकर जखाई करया करदे। माँ, माणस की कीमत सै ना, उसके जाया पाछे बेरा लागे है। आज न्यू बेरा पट रहा है, अक वा तो घणी ए सही थी, मार लेती, छेत लेती, गाल धुप्पड़ दे लेती, वा बंदी कदे ऊंची आवाज में कोन्या बोली। अर या पन्ने थोपड़े आली, इसके गोली मारां भर के नै, छह की छह तारे इसके माथा में। ए बेबे, इसका तो टुक्कां का सीर ना, किमे काम का सीर ना, लत्ते धोण का ना, कदे कड़ में हाथ मारण का काम ना। तड़के उठेगी, नहावे धोवेगी, लिपस्टिक बिंदी लावेगी, इसी हो जाएगी, जणू तो हम इसके नौकर सां, हैं? अरे बहू बेटियां के ये बात होया करे के, न्यू बता दे ना कोई, हैं? म्हारी उम्र रह रही है, मैं तन्ने कहूँ, तू मन्ने कह, लाख बै, पर उसका के हक सै तेरे ती काम की कहण का? न्यू बता दे। मन्ने आज ताई न्यू ना बताई है तेरे ताई, अक माँ, मैं खेत में जाऊँ, यो काम छोड़गी, यो करे पाइए। क्यों फिर माँ? हे, या तो सिर में बुड़का भरण आवे सै, किमे काम की कह दे जी भाई। मेरे तो एक बात समझ में आ रही है, गुल्लू तै बात करूँ हूँ मैं तो। अर जब मान गया ना यो छोरा, तो मैं तो उल्टी बुलाऊँ हूँ बहू ने। जब न्यू कहवेगा अक तू चाल गेल्यां, तो मैं चली जाऊंगी, हाथ पां जोड़ ल्याऊंगी, फिर मैं कोन्या, मेरे बस का भी इतना काम कोन्या रह रहा। ये डांगर भी बेच देंगे सारे, तो काम क्यूकर चालेगा? बेटी, तू ठीक कह सै, हर घर में न्यू कहा करें, माणसां बिना सै भी के, या तो कामचोर सै, छाती कै पा लगाणी, अर काम करया करदी वा। जी आपां नै भी कदर ना करी इसकी, गलती तो अपणी भी सै। गलती म्हारी घणी है। बड्डा आदमी जे सोच समझ के चाले ना, तो बालक उनने पैड़ियां पे चाल्या करे। ये म्हारे कलेश बंद ना होवे थे, और इस बात का तो बेरा है माँ। और राही बड्डे गेरया करे। हर देख जाके बैरण किसी बैठ गई, उसने के ना बेरा था अक दुखी हो जाएंगे वह। एक बात बताऊं, जी तो उसका भी बळता पावैगा, ठीक है, वा बांबरी है, थोड़ी बहुत कह भी दे ना, फिर उसके पेट पाप कोन्या। बस आज मैं है ना गुल्लू तै बात करके फिर माँ और ल्याऊँ हूँ उसने। ए बेबे, लिया। और? छोरा का घर बस जागा, छोरा भी अब बहू जा पाछे घरां कोनी बड़दा, सारी हाण बाहर ए बाहर रह सै, ना बोल तो के सै। पीण खाण का ऐब लग गया, जब के कर लेंगे? भाई गुल्लू, बतेरे दिन हो गए, बुला ले तेरी बहू ने। क्यों भाई, के बात है? होगी आँख पीली थारी? अरे आँख पीली होणा के मतलब सै? अरे दादी दुखी हुई रहा, माँ दुखी हुई रहा, सब किमे दुखी हुई रहा, के बात भाई? सब किमे दुखी हो रहा है, बस तेरी बहनोई दुखी कोनी होंदी, उसका नाम को लिया तन्ने, अक वा दुखी हो रही है। वा दुखी क्यों होती भाई, काम तो करे है। फिर काम तेरी बहू करे है, तो माँ अर दादी क्यां में दुखी होई? एक लुगाई का जी ना बहुत घणा काम हो जाए है, थोड़ा कोनी, आड़ै काम इसा तेरा ढूंढ में। रहण दे, रहण दे, करे सै तेरी बन्नो काम है, और वा भी तो करया करदी भाई एकली। पर ना, ठीक है, सॉरी, भूल गया था मैं तो। वा के काम करे है भाई, वा तो जा रही है ना घर ने, फिर क्यों आँखां में ढीठ आ रही है थारे? सारी मिलके करया करदी, एकली कोन करया करदी, समझ में आ गई? ओ, रहण दे, रहण दे, रहण दे, ना बहू का गुलाम बणै, ना देख ले, समझा ले इसने, बुला लेगा अपनी बन्नो ने। मैं क्यों बुला लूं, मैंने भेजी थी? समझ तो तू ले। के बात भाई, तेरी का घणी एक गाड़ी जबान हो रही है। वाह! ये बात आज आया, रुक जा, रुक जा, रुक जा, आज आया ऊँट पहाड़ के नीचे। कौन सी बळ तै सूरज लिकड़्या था भाई? आज कुकर कह सै तेरा लाल नै? आज तै पहला कह दे नै, तो इसी कहाणी ए ना बणनी थी। के कुहा हुआ, मेरे तै नू बता दे नै। के कुहा, अपनी समझा, अर तू मेरे तै किसा उलाहणा दे भाई, बुला ले, मन्ने भेजी थी ना। जब माँ का दादी का दुख आवै ना भाई, काम करदी होड़ी, तो इन्ने नै भेजी थी, इनकै टक्कर मार, मेरै नहीं। अरे मेरी बात सुण, उसकी हिम्मत क्यूकर होगी रै मेरी सासू तै काम बताण की अर मेरी सासू तै उल्टा बोलण की? जीभ कतर ल्याऊंगी अर हलक में तै काढ ल्याऊंगी। बहुत घणी छुट्टी दे दी मन्ने। हाँ, रहण दे, तेरी छुट्टी दे होड़ी सै, दे ये। चुप हो, पहला चुप हो। ना, माँ नू बता, कौन सा काम नै नाटगी अर कौन सा काम ना करदी। जो काम उसके बस की ना है ना, वो ही बतावै दादी नै, समझ में आगी? दादी तै इब काम बताण की कही किसनै है, हैं? म्हारे घर की बड्डी है वा। हम चाहे 14 बै लड़ां, चाहे वा मन्ने गाल दुप्पड़ के, चाहे मेरा मार भी ल्यो, मैं जिब भी कोन्या कहूँ, ठीक सै। लड़ाई में गाल बकी जाया करै, राड़े होया करै, इसका यो मतलब कोन्या कि मेरी बहू भी उसनै तासैगी। इस तै नू और बूझ। अरे तो फिर बुड्ढी लुगाई एक काम करेगी तो हाथ गोडे चले जाएंगे। क्या तो चलेंगे, कोन्या चलवाणे, खाट में बैठ के खागी। ठीक है, सासू है मेरी। तो घर का धंधा कौन फूकेगा? तेरी माँ का लोग फूकेगा। हाँ तो बुला ले मेरी माँ का लोग नै ऊपर तै, आ जा तो वो। तेरे बाप के बारे में नू बोलेगा, हैं? मैं लाख बै कहूँ, मेरा आदमी है, तू किस तरियां बोल्या? अरे उस बेचारे स्वर्गवासी नै क्यूँ दुखी करो? नीत कर ल्यो काम करण की। अरे तो तेरी बन्नो नै बुला ले ना, उसनै कोनी करा दुखी हमें। कत्ती कोनी बुलाऊं, कत्ती कोनी बुलाऊं, नुए देखूंगा इब कुकर करो हो थाम उस बिना काम। अरे वाए ठीक थी, मारी छेती। वो कह्या करै ना, अक यो धोले खलड़े का के करूं, यो लिपण का ना पोतण का। हाँ, तमने इब दिख्या है यो, इब दिख्या है यो तमने। बस ये जोर पड़ गया। अरे सारी उम्र मैं सुणदा आया, मन्ने तो कोनी कही कदे भी। तेरे तै तो आज कही है, क्यों जी देण में हो रहा है? मारण तै के हो माँ? घर तै कढवा दे मन्ने, के हो मारण तै? आप लिकड़ जागा। तो भाई, थारी बात है, माँ के मेरा घर कोनी उजाड़ूं, आगी बात समझ में? मेरी बात सुणे, रुपया की धौंस दिखावै है ना, वा दिखावैगी तेरे तै। तू बरतैगा उस रकम नै, हम ना होटां आज पाछै, आज पाछै उसनै मेरे स्यामी बोल के देख लेण दिए, जब चीथड़े चीथड़े नहीं खिंडा दिए मेरी सुसरी के, तब मैं भी असल की भी रहण दे। तो वा भी असल की है, जब तमने किमे कहोगे ना, तो वा भी नुए सुणावैगी। तू बोल। लागे आप। तू बोल पहले। के बोलूं? बोल तू। कहण कहण की सै तू। ठीक है, देख लूंगा दो ही दिन पाछै उसका आगा कांड की। राणी के मचाण लगा, सांझ हो जाए कुत्त्या का। खड़ा ले होता है। बता दिए माँ, समझा दिए। माए, घाल दूं के पाणी ताता? नहा ले ताते ताते पाणी तै देही खुल जाए। आगी बेटी? आगी के, ल्याया सूं। जिंदी रह बूढ़ सुहागण, तेरे भाई भतीजे जिंदे रह। हाथ पांच जोड़गी नै। भगवान तन्ने बेटा दे। बेटी बणी रह, भगवान परमात्मा। अरे भाई, बढ़िया हो गया, लिया तै। के हो गया, हंसण कोन्या के? बणी रहण दोगे, जद बणेगी ना माँ। बस करो इब। हे बेटी, तेरे जाए पाछै मैं तो बीमार होगी थी। अर वा तन्ने बेरा सै फली फोड़ के दे नै, अर को वा टूक सेक के दे नै, टेम पर टुकड़े ताई मिले कोनी, अर धंधा ए धंधा। तेरी सासू अर मैं बस कति टूट लिए थे काम कर करके। फिर दादी, जब इतने दुखी हो रहे थे, तो पहले फोन करवा देंदे, मैं तो पहले आ जांदी। ए बेटी, डर तै ना करया। तेरा भाई जिस हिसाब तै तन्ने ले गया था ना, म्हारै जच्चै कोन्या थी अक वो तन्ने भेजै भी गा। अर गलती म्हारी ए है, हम माफी मांगां हां। इस तरियां का व्यवहार नहीं करणा चाहिए था। अक एक काख में राखी अर एक धोरै धंधा पिटवाया। बस, बस माँ, बहुआं के आगै हाथ जोड़ दिया, आच्छी लागै है के तू? अर गलती तो किते न किते ले म्हारी भी सै, पर मन्ने भूंडी कोनी लाग्या करदी माँ तम, तो मैं कह्या करदा ना, भलाई की ए कह्या करदा भाभी। आगी? हाँ जीजी, आगी। आगी। चोखा ठीक सै माँ, रोटी तो टाइम पे मिल जाएगी कम से कम। हाँ, देख लिया माँ, इसनै समझा ले, यो मरेगा मेरे हाथां तळै, बस और कम में ना है। क्यां तै मिल जाएगी रोटी टाइम पर? वो तो माँ घर नै काम करण वाली आएगी। अच्छा, तेरी बहू तै कह दे, रोटी पो देगी टाइम तै तेरी। सारे मिलके कर लें काम। क्यों कर लेंगे? माँ, मैं तो रोटी बनाणा ए भूल गई, तन्ने तो बेरा ना जीजी। तू तो करा के, के भूल गई? हाँ। मैं याद दिवा दूंगी तेरा रोटी पुआणा, रोटी खुआणा, रोटी बनाणा, सब किमे याद आ जाएगा। तो थमने तो बेरा है, जीजी करया करती। ये है ना, ये हलक में राख, ठीक सै, प्रवचन कोन्या सुणने इब हमने। वो तो मामले की दुकान इसका नहीं। मन्ने कहूँ चुप हो जा, अरे चुप हो जाइए, कह दे इसने। इनका काम बांट दे दोनुआं का, आधा काम या करेगी अर आधा वा करेगी। अर नहीं करणा तो बेशक न्यारे हो सको हो, मेरी बला तै कदे भी। न्यारे कित हो जाएं माँ न्यारे, चार कमरे हैं इसमें, कित कित रवांगे? प्लाट में। के मांगे तू? प्लाट में। ना, क्यों प्लाट में? घर प्लाट का मांगे के माँ यो? यो घर तेरे बाबू का नाम है, और तेरे बाबू के है ना, वो जीवैं हैं इब्बे, जो छोड़ के जा रहा है। माँ, न्यारे क्यों होणा है? एक के घर में रहवांगे। तो एक के घर में रहोगे ना तो काम करना पड़ेगा। अर बात सुन लो सारे कान खोल के, अर आंख भी खोल लियो, दाऊं देख लियो। जै आज पाछे किसे ने भी तेरी दादी तै कोई काम बताया है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। न्यू सोच लियो, उसका आखिरी दिन है इस घर में, और गाल में मारूंगी उसके बिस्तरे बगा के न, और दोबारा बड़न की हिम्मत कोनी करण दूंगी। ना माँ, न्यारी होणी कौन कहै है? तेरे बराबर में खड़ी है, मार इसके मुंह पर और सिखा दे काम सारा। और जब फिर भी ना माने, तो भेज दे इसने इसके घरां। ना, ना, घरां क्यों भेज दे? और मानूंगी क्यां तै कोनी माँ। अरे अक्कल होगी तो इतने में सुधर जाएगी। ठीक सै, अपने कुणबे में लड़ाई झगड़े बंद और प्यार प्रेम तै रहना शुरू। कोई किसे तै कोई बात नहीं कहेगा, जिसने जो काम दिखेगा वो करेगा। ठीक सै, छोड़ के तेरी दादी ने। ठीक सै माँ। हाँ। अरे दादी। भाई, दोनों जने मिलके चाय बना लो, चाय का टाइम हो रहा है। दोनों ना बनावां। मैं ही बना दूंगी। ले। ले बैग धर आ, मैं छानी दे दूं।